होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना बुझुर नखरना पहेलियाँ एरोत। तो लगे ओरे नन्दन, उज्जना बेरी ओन्टे नामे, केचका ख़ोख़ा ढेर नामे, एन्दरा तली? तो ईद बाँस हिकी। दूसरा नंबर, हुरमी ओलो मगर गुंगू तंगदा मला ओलो, ईद एन्दरा तली? तो ईद डहरे तली। तीसरा नंबर, सात सैतिन ओन्टे खेड्ड, ईद एन्दरा तली? ईद नम्है एड़पा तरा भी चाली बटकी नू रात रई। तो ईद रसड़ी तली। मइय्याँ काठ बाँस अदी किय्या खपरा, ईद एन्दरा तली? तो ईद नारियल तली। लगे पाँचवा नंबर, ओन्टे कुक्कोस गही पाँचे गोटंग खन, ईद एन्दरा तली? तो ईद मुरली तली। राजा नू एका राजस बेस, ईद एन्दरा तली? तो ईद एन्दरा तली? ईद बेक तली। अब अगला गे एन सवाल एक बार पढ़दन चिदन, टूड़दन चिदन, हनी पढ़दन चिदन, और उसके बाद नीम अदी गही उतारा कमेंट नू चिके। खैका ककन चिज उगली, ईद एन्दरा तली? आठवाँ नंबर, ख़ेख़ेल नू एका आलो गही पल कोहाँ। नौवाँ नंबर, खेना लेबेर लेबेर पंजका हदकदा, ईद एन्दरा तली? कुब्बा पचगिस बेक मोखदस, ईद एन्दरा तली? ईद नम्है एड़पा तरा भी रई और अक्कुन गर्मी गल्ली नू इदी गही यूज नन्दत और इदिन एरते दिम नम्है बई नू अम्म चइल बरई। तो इन्दम इन्ना 10 गो रहचा एंग्है क्वेश्चन। बढ़िया लग्गो होले, दव लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। और इन्दम बओन होरमारिन दव उल्ला।